सब देवन के बोलबै हमन अगन में करबै। सब देवन के बोलबै हमन अगन में करबै। ब्रह्मा और विष्णु सब देव के बोलबै। ब्रह्मा और विष्णु सब देव के बोलबै। लक्ष्मी के दर्शन पौबै हमन अगन में करबै। लक्ष्मी के दर्शन पौबै हमन अगन में करबै। मैया के अपने बोलबै हमन अगन में करबै। सब देवन के बोलबै हमन अगन में करबै। गणपति खड़ानन शंकर के बोलबै। गणपति खड़ानन शंकर के बोलबै। गौरा जी के दर्शन पौबै हमन अगन में करबै। गौरा जी के दर्शन पौबै हमन अगन में करबै। मैया के अपने बोलबै हमन अगन में करबै। सब देवन के बोलबै हमन अगन में करबै। राम लखन हनुमत के बोलबै। राम लखन हनुमत के बोलबै। सीता जी के दर्शन पौबै हमन अगन में करबै। सीता जी के दर्शन पौबै हमन अगन में बोलबै। सब देवन के बोलबै अगन हमन अगन में करबै। दाऊ कृष्ण सब ग्वालन के बोलबै। दाऊ कृष्ण सब ग्वालन के बोलबै। राधा जी के दर्शन पौबै हमन अगन में करबै। राधा जी के दर्शन पौबै हमन अगन में करबै। मैया के अपने बोलबै हमन अगन में करबै। सब देवन के बोलबै हमन अगन में करबै। सब देवन के बोलबै हमन अगन में करबै।